नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके सावन स्पेशल भोला भजन। आ बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी। दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% सावन में बज जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नइखे मिलत, बढ़िया धुन नइखे मिलत, बढ़िया शब्द नइखे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मैटर चाहत होखब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास गाना मिली भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के मैटर रुआ लिखवावे के होखे बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और बता दिया चाहब कि चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही। हर तरह के गाना रुआ के मिली भैया। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे रंगदारी गीत, हमारा चैनल पर भैया हर तरह के मैटर रुआ के सुने के मिली। तो चलिए आज के मैटर देखल जा कैसे गावे के बाटे। अरे देव के देव कहानी बाबा आ सब काले होई रउआ दानी बाबा। के देव कहानी बाबा आ सब काले होई रउआ दानी बाबा। आवे है जे चरण में ओकर शारदा पुराइले, आया पनाह दर से खाली ना केहू के लवटाइले। अपना दर से खाली ना केहू के लवटाइले। देव के देव कहानी बाबा आ सब काले होई रउआ दानी बाबा। ए जी देव के देव कहानी बाबा सब काले होई रउआ दानी बाबा। आवे है जे चरण में ओकर शारदा पुराइले, आया पना दर से खाली ना केहू के लवटाइले। हो अपना दर से खाली ना केहू के लवटाइले। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। उम्मीद करतनी मुखड़ा हुआ सबके पसंद आयल हुई। अगर पसंद आयल हुई, फुल गीत लिखवावे के चाहत हो कब तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सएप के नंबर बा 8874473128। कौनो प्रकार के मैटर लिखवावे के होके, चाहे नया म्यूजिक बनवावे के होके, बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार अगर विजिट करते हो तो भैया चैनल के सब्सक्राइब कर दे। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।